नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है मोर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, मैं बहुत दिन बाद ना ब्लॉग बनात हूँ, 3-4 महीना हो गए मैं ब्लॉग नहीं बना पात रहे हूँ। तो अभी ना मैं हमर गाँव में हवँ, अभी सुबह 5 बजे है, तो मॉर्निंग वॉक में निकलत हूँ दौड़े के लिए। चलो निकलथन त। यो, मैं अउ रोशन जावत हन ए दे, सो के उठ गए हवे। अभी ना सोमवार से जात हन, 4-5 दिन हो गए। आज शनिवार हरे ना? हाँ। आज शनिवार हरे। एक दिन बस गैप हो गई रहिस, लेट हो गई रहिस हमन उठे में। अभी 5-6 दिन हो जाथे। चलो निकलथन त आगे। संगवारी हो, दौड़े ल गे रहे ना, त अभी दौड़ के हमर गांव के मेन रोड में पहुंचे हन, दुकान जगह। सीधा रखना यार कैमरा ला, पीछे मोला देखा। थोड़ा आज थकासी लग गए, ठंडा कम है, बदली कम, थोड़ा ठंडा कम हो है आजकल। तुहर डाहन कैसे बताहू, ठीक है? देखो, अभी ना शाम हो गए, मैं कोचिंग गए रहे हूँ, कोचिंग से आया हूँ, तो उतना टाइम में वीडियो नहीं बना पाया हूँ। त अभी ना खेत आए हन, त अभी धान वान लुआ गए ए जगह के हमर। त ना, अभी ये जगह ना वो कुछ फसल बोना है कि ना मेरे, जलइस हे जगह ला। पेरा लेग गे हे, पेरा लेगा गे हे, तब जलाए हन ए जगह ला। त ना जोताई उताई होही, जलाही ओकर बाद पूरे चारों तरफ से जल जाही ना, ओकर बाद जोताई करवाबो। तहन शायद गहूँ बोही या फिर का बोही, नहीं पता। भाई हो, जैसे कि मैं खेत में रहे हूँ, खेत के बाद मैं घर आ गए हूँ। अभी घर में हूँ मैं, त ना, आज तो मैं ज़्यादा ब्लॉग नहीं बना पाया हूँ। कल से ना अच्छा ब्लॉग बनाए के लिए मिलही, और अच्छा बनाहूँ कल से लंबा। त आज के ब्लॉग बर अतकेच, बने रहो मोर ब्लॉग में संगवारी हो। अभी ना रोज लगातार ब्लॉग आत रही, ठीक है? तब तक के लिए।